पूरा बटे हुआ रहा तू, हैं? के है? न्यू बता, जिसी मिलो उसी खा ले। भाई, इस साग में मिर्च थी। कौन बच रहा है? कोई बच रहा ना रोटी खाण आला। भाभी, या लासी तो काका कै थी ले जाण की, क्यों खंडाण ला रही है इसने? फेर उनकी बाट में बैठी रहूंगी मैं? वे आवे ना सांझ ताई, इतने देर चा मांजूं के ना, दूध ताता धरूं के ना? अरे कोनी बणी के तेरी चाय इब? बणगी चाय तो, ले। एक चीज के चिपट के बैठ जा है। चिपट के के बैठ जाऊं सूं? तमन्ना ने बणा राखी थी चा तो, अर नहाई थी मैं तो, जोत बत्ती करी थी। के हो गया? इतने लाल क्यां तै हो रहे सो? लाल नहीं हों तो और के करूं? एक तो गां बीमार हो रही है अर खेत में भी जाणा। राम ने किसा मौसम कर रखा है, तू टेम पास करण ला रही आड़े। मैं तो चाहे कितना ए काम कर ल्यूं, मेरा काम करेड़ा तो थमने दिखे ए कोनी। मैं तो वा कर राखी सूं, गाण्या में गाइए ना, रोण्या में रोइए ना। मैं एकला कोन जाऊं खेत में, तन्ने भी चालणा पड़ेगा। हो हो, उस गां का कौन संभालेगा? ताता सीळा करणा सै, आप तो ठीक ना हो वा। अरे बहू रही आड़े। तन्ने बेरा सै, या इतणी स्याणी सै, के बेरा उसने गां के बारे में? कोड बर आउटी देणी सै, कोड बर ताता पाणी प्याणा सै। मन्ने काले चाब रखे हैं, सारा मन्ने अड़ा द्यो आगे। बरसीन ए काट के ल्याणी सै, तन्ने उड़ै हळ कोन चलाणा, ठीक सै? खाद भी गेर के आणी है गेहूं में। तो फेर गेर आइए, दो चार और बैठ जाएंगे, लगा लिए उनने। एक कोप चा की प्या दिए, भाज के काम करेंगे, बैठे होंगे उड़ै बे उड़ै। वो टेम गेल्यां नै गए, जो एक दूसरे की मदद कर दिया करते। तो 100-50 रुपये दे दिए पौवे के, आजकल न्यू ए डिग रही सै दुनिया, के बढ़ गया। बिहारी गए उल्टे। कित गए? जा लिए आपके घर, हाँ। हाँ, वो तो कर भी दे रहे। वा एक तेरी भाभी सै ना, घर तै बाहर ना लिकड़ै, अर तन्नै मेरी गेल दबा राखी सै। चाल खेत में, चाल नोहरे में, आगे मैं अर पीछे तै। माणसां के ये काम ना होया करै। अरे काम करे तो कोई माड़ा हो के? चा की घूंट नै पी ले, ठीक सै, चीनी पत्ती लाग रही है इसमें। चा तो पी लूंगा, खेत में चालना पड़ेगा मेरे गेली। स्याणा, एक बार कुहा ले, अर चाहे लाख बार कुहा ले, मैं ना जाऊं खेत में। मन्ने घणा खाणा है के? दे दो सुसरा नै ठेके में। अच्छा, ठेके नै दे के ना खाओगा के? भीतर बड़ के भरोगे? मेरी सासू की, तेरी भी कमाण की नीत कोनी। ओहो, बिना कमाए ओड़ जोड़ हो गया यो। आई नै उस दिन गेल कमाण लागी थी, अर ये दिन आगे। ठीक सै, इब आख्या ये पंगात कसण की कोई जरूरत कोनी, बैठ के आराम करूंगी। शर्म आणी चाहिए तन्ने, बाळक बराबर के हो रहे सै, मुंह चोपड़ के बैठ जा सवेर पहल्या। वाह जी वाह, तो मर रह्या सै, इबे तो जीवा जागे सै। माँ, के रोळा कर रहे हो दोनों? अरे किम्मे कोनी, इसकी तो रामायण सै रोज की। खेत में कोन चालदी भाई? ले। बाबू, चली जाओगी, तन्ने बेरा ए बूढ़े हाड हो रहे हैं, भाई नै ले जा कोए से नै। मैं जवान दिखूं थमने सबने? तो मैं कहण तो लाग रहा बाबू, भाई चल्या जाओगा। तो जवान की बात कोनी, काम हो ना खेत में तो सारा कुणबा जावां ए सां, बरसीन ए तो काट के ल्याणी सै अर खाद छिड़क के आणा सै, बस इतना ही काम ना बणा थारे पे। तन्ने तो बरसीन बरसीन दिखै है, मैं न्यू कहण लाग रहा खाद गेरणी गेहूं में। तो फेर के मैं छिड़कवाऊंगी उस खाद नै? गलवा तो देगी कट्टे में के। हाँ, मेरे तै तो खून मीठा लागै सै, ओक लगा के पी जे सारे खून नै, मरदा हो तो तेरा क्यूकरे। ए माँ, थम पाछे लड़ लियो, मैं न्यू कहूँ था मैं कॉलेज में जाऊँ। अरे जा भाई, क्यों इसकी रामायण कथा सुणे तू आड़े? पागल बना के धर राखी। लेट आऊंगा मैं। क्यों भाई? माँ, एक मेरे दोस्त का जन्मदिन है। हाँ, सुणा दे इसने। यो पहले ए ना जीण देंदा मन्ने। तो और बता दे जन्मदिन के, तन्ने खाणा छोड़ खा आइए। इसके आगे क्यों पोथी खोलण लाग रह्या सै? ठीक सै माँ। बाबू, जाऊं के? जावेगा भाई, थमने न्यू कोन दिखे, बाबू बिरान हो रहा, खेत में चाल पड़ूं, जन्मदिन जरूरी है। बाबू, मेरे यार दोस्त भी तो आवैं मेरे धोरै, ये मेरा भी तो फर्ज बणै है जाण का। अरे काम का टेम सै वो तो देख ल्यो, नी ना तेरी माँ बहाने मारै है, तेरा जन्मदिन आ गया। एकला जन्मदिन पे ना जांदा, कॉलेज में भी जागा, वा बात भी सुणी सै के? अक कोन्या सुणी, कानां में डाट अड़गी। तो कॉलेज एक आध दिन टाल भी कर दिया करे। बस, तन्ने तो ये आवै सै। क्यों छोरे की जिंदगी खराब करे सै? कॉलेज का लास्ट टाइम चल रहा है, अर इब नहीं पढ़ूंगा तो कद पढ़ूंगा? ना भाई। जा भाई, पढ़ ले। ठीक सै। या रांड सै दे इन बाळकां नै भी। रांड कोनी इब्बे, इब्बे बैठ्या सै तै, तेरे मरया पीछे रांड होंगी। कोनी बेरा के तन्ने इस बात का? मैं तो मरे बरगा कर दिया थमने, कोई मानता ए कोनी मेरी। सारी तो पूछ करण लाग रहे सां, पूछ करते करते सिर पर चढ़ रहा सै, चाहवे के सै? बहू आ रही सै घर में, इतना बोलना ठीक कोनी। तड़कै के कहेगी वा बहू? अक मेरा सुसरा तो सारी हाण गूंजी जा सै। तड़कै बिरसम तन्ने ल्याणी पड़ेगी। हाँ, आज तो लिया होगा, तड़कै तो मैं लिया आऊंगी, तड़का तो बहुत दूर सै। किसने देख्या तड़का, कौन? अरे मनोहर के जाणा मन्ने काज में। ओ तेरा भला हो, मेरे काजे खाण का रह गया था तो दिखा मन्ने विचार। क्यों? एक आधा दिन तो मैं भी जाऊं। एक आधा दिन क्यों, डेली चल जाया कर। ओ सारा तो तू सिंगर के खड़ी हो जा है। ठीक सै, सिंगर ली, सिंगर ली, के लहंगा चुन्नी पहर राखी सै? सिंगर ली, पूर पहर राख्या, यो भी ना पहरूं। मेरी तो बात नीचे कोन पड़न दे। चाह भी सीळी होगी, दिमाग खराब करके धर दिया। आराम तै सूते हैं, सही है। सुणै है के? हाँ। घर में कलेश होण लाग रहा है अर थम आराम तै सूते हो। क्या हो गया? माँ अर बाबू लड़ाई करण लाग रहे। वो तो रोज का काम है उनका। थारी बात भी सही है, पर बाबू अपनी जगह गलत कोन्या। वो भी तो नू सोचे है, अक मेरे बेटा ने छुट्टी मिले और वो मेरे साथ हाथ बटवावे काम में, मन्ने भी सहारा मिल जाएगा। पर ना, थमने तो अपनी अपनी पड़ी है बस। स्याणी, मन्ने तू एक बात बता, या सर्दी में मसां एक छुट्टी मिली है, इसमें मैं घर में आराम करूं अक खेत में जा काम करूं? मेरी बात सुण, जब कंपनी में नहीं लाग्या था, जब बाबू के गैल काम करवाया करता, अर इबे घर में दो दो लड़दू पड़े, अनका के बनेगा? वो एक तो पढ़ण जावे है और दूसरा किमे करण का लायक सै, उसकी बेचारा की हाइट छोटी रहेगी। फिर हाइट छोटी रहेगी, किमे कस्सी पाइप, एक एक पाइप नू तो लेके जा सके वो। कोन्या उसके बस की बात है, थम आओ छुट्टी जब करवा दिया करो, किम्मे कोन्या बिगड़े। मेरे बल का काम कोनी, मेरे तै एक का काम करवा ल्यो, चाहे कंपनी का करवा ल्यो, चाहे खेत का करवा ल्यो, एक का बनेगा। छुट्टी आओ इतना कर दिया करो, रोटी ले आया करो खेत मां तै, वो ही बहुत सै, घणा ही सहारा लाग जाएगा माँ ने भी अर बाबू ने भी। इब बाबू काट के भी ले आवे और सिर पे उन्हें टांग के भी ले आवे। फिर? माँ कह दे, मैं तो घेर का करूंगी। तू रे, तू क्या करेगी? तो मैं तो घर का करूं के घेर का करूं, घणा ही काम हो जाए मन्ने भी। और जब थम नू चाहो मैं खेत में जाऊं, तो मैं चली जाऊंगी। काल नू ना कहियो, अक गाँव नू कहे सब। गाँव क्यों कहे? गाँव ही कहेगा, बाबू के गेल्या जाऊंगी तो। जोर तै बुलवाण लाग रहा मन्ने और। फिर एकली चली जाया करे, और वो संदीप लिया जाकर साथ। मेरा थोड़ा बहुत टाइम लगेगा ना, मैं करवा दूंगा। मेरे गैल जिदबाजी मत ना करया करो सुबह सुबह। भरोटी तो सिर पर ल्याणी, किसी बात करो हो थम? थमने तो बाइक पर ल्याणी है, हम तो सिर पर धर के ल्यावां हां। खेतां में 100 बुग्गी जावे हैं, कहीं में भी गेर ल्याओ, जे ल्याण की नीत होवे तो। नू कोई कोनी धर के ल्यावे रोज की रोज, एक आधा दिन का काम हो तो कह भी दे माणस ने। एक आधी भरोटी कटवा दिया करो अगला खेत मां तै, फालतू पड़ी पड़ी खराब बच जाओगी। पर थमने काम कोन्या करवाणा। देख तमन्ना, सीधी बात सै या, रात ने लेट आया था, एक दो घड़ी आंख मीचण दे तो तेरी मर्जी, अर ना मीचण दे तो तेरी मर्जी। तो सो जियो, पहले नहा तो ल्यो, रोटी खा के सो जियो, कोन्या जगाऊं मैं तो। तू खाली हाथ मुंह उठा के आगी ऊपर ने, किमे चाह पाणी भी लेणी होया करे। इसमें भी मेरी गलती है? ना, मेरी गलती सै, मन्ने हेला मारणा था, चाह लिया। छोह में क्यां खातर आ रहे हो, लुगाई हूँ मैं आपकी। हाँ, तो लुगाई सै तो मैं जब कह रहा हूँ। बोली तो नू मारे है जण तो हो गए मन्ने 5-7 साल आयड़ी ने, नया नया ब्याह हुआ है मेरा, जी दुख पावे मेरा नू बोलो जब मन्ने। अरे मेरी बोली इसी है, आदत पड़ जानी तो नहीं दिनां में। मैं भी बना लियूं अपनी इसी बोली ना। फिर भुंडी भी लागूंगी। फिर क्यूकर पार पड़ेगी? मैं थोड़ा सुधार लिया हूँ। नू बता, चाह पाणी पियावेगी? इब के होया, इब कित गई वा बोली? आपने भी बहाने चाहिए बस। क्यों? तू जाके चाह पाणी लिया जा, मेरा दिमाग खराब ना करे। के हो गया? फिर मैं खेत, बताओ तो। फिर मैं खेत के याद आ गया, नू बताओ। किमे कोनी यार, तन्ने पीछा छुड़वाना मतलब रहा है, इब खेत का हटा दिया मैं। कदे प्यार तै भी बोल लिया करो। प्यार तै मेरा भी जी करे, मेरा आदमी मन्ने प्यार तै बोले, बात करे। तो और और रही बात काम की, तो बाबू की मारी कहवे थी मैं, मन्ने कोन्या किमे घर का काम करवाणा, मैं तो अपना आप पे ही कर लूंगी। वो अमित इसा पढ़ाई में को चाल रहा ना, जिसा नू कह मैं कॉलेज में जाऊँ हूँ, वो बेरा ना के दफ्तर पाड़ेगा वो। उनकी करवा करो अगर वो तेरे लिए मामा वाले छोरे का ब्याह भी करवा दे उसका। ब्याह करवा दो। पहले मेरा देवर पढ़ेगा, फिर नौकरी लागेगा, फिर ब्याह की सोचांगे। और जरूरी कोन्या मामा आली लेके आवां, सुथरी सी छोरी लेके आऊंगी। तो तेरी मामा वाली में के कमी सै? दो नैनक सुथरा रहा और दो रंग भी ठीक सै। जो काम की बात कहूँ ना, उन पर तो ध्यान कोन्या, और अनाया दिमाग चाल रहा सै। ले आऊं सूं। मामा वाली छोरी? चाय। अच्छा, अच्छा। तू मेरी इतनी मदद करवाण की सोचे है? बाबू के साथ जाया कर खेत में। अब मेरे पे पाइप कोनी उठा भाभी। तो साथ तो जा सके है, बुढ़ा आदमी है। नू तो जाऊं, चाय पाणी दियाऊं, रोटी दियाऊं। तन्ने तो कह दी, अक रोटी देण चल्या जाऊं हूँ। एक रोटियां का ही काम थोड़ी हो सै। मेरा भाई राज रहा, वो डगर जाएगा। तो पूरी बात तो कोनी सुणता, तेरे समझ में कुकर आओगी फेर? अरे हाँ भाभी, ये इतना गोबर पड़्या, पाथ तो लिया कर इसने, सूखेगा यो। तू मेरी मदद करवाण आया सै? नू कर, यो गोबर तू थाप ले अर मैं गोष्टी घालूं हूँ। बावली हो रही है के? को गांव वाला देख लेगा, के कहेंगे, संदीप तो गोबर पाथै है भाभी के आगे, बेइज्जती हो जाएगी। क्यों? इब तो टुगला सा मेरी गैल चाल्या आया, जब बेइज्जती कोनी हुई? वो अलग बात सै। क्यों अलग सै? कह दूंगा, गोसे ठुआण आया था मैं तो, गोबर की अलग बात हो जाएगी। देख देवर, मेरी गैल आया है ना, तो काम तो करवाणा पड़ेगा। के तो ईंधण के तोड़ ले अर के गोष्टे थाप ले। मैं नू करूंगा, लकड़ी तोड़ दूंगा, ठीक सै। अर नी गांव वाले नू कहंगे, रांड आ है, देख भाभी के आगे ये लुगाई आले काम करदा हांडै है। तो अच्छा लगूंगा के मैं? अच्छा अर भुंडा की तो छोड़, अपणा घर का काम काम होवै है। भाभी, और काम कर लूंगा, पर यो मेरे बस का कोनी। 4 दिन तो वाए बात सै, बांस कोनी जाओगी गोबर की हाथां में तै। फिर रोटी कुकर खा ले मेरे हाथां की? जब बांस कोनी आंदी, जब तो गटक लेगा पांच सात टीकड़े ऊपर तले, और ल्या भाभी, और ल्या भाभी। एक बात बता, तू ताती ताती रोटी पोवै, अर जब तो भूख करड़ी लाग रही हो, एक फालतू खाइए जावै है। ठीक सै, मजाक करूँ हूँ। जा बैठ जा के नी, डांगरां नै देख ले। देख के आऊँ मैं वा काटड़ी। जाड्डां में के तो ले जा अर के ना। देख, कै एक दिन हो गए, सूखे ही ना सैं। हाय भाभी। हाँ। मैं वा काटड़ी बांध आया गाम में, अर कौन बांध के गया था तड़के? उसका जाड्डा चढ़ रहा, बेचारी न्यू हाल रही थी। भीतर ना बांध राखी थी? भीतर तो बांध राखी थी, बाहर बांध गया खुट्टा पे। तो फेर जब तो जाडो थो, धुंध पड़े थी, इब निकली है धूप भी। फेर नू तो बेरा था घाम लिकड़ेगा, अर तन्ने भी लगी गोसे कोनी घाले हैं। तो घालण तो लाग रही, मशीन थोड़ी हूँ मैं। तेरे काम में भी बरकत ए नी भाभी, न्यूए घर नै न्यूए आड़ै घेर में। तू रहण दे, फालतू बात ना करया कर, अर मेरे साथ ना आया कर, जे इतने कानून मारे सै तो। माँ भी ना कहती मन्ने किमी। पर माँ नू बोली, गेली डगर जिए, ये अड़ोसी पड़ोसी है ना, इसे बेकार से हैं भाई, के बेरा के बोल देंगे तेरी भाभी ती। फिर बेकार तो दुनिया भरी पड़ी है, बेकार तो दुनिया भरी पड़ी है। अपणा आपा ठीक होणा चाहिए, फिर कोई किम्मे कोन्या बोले। को तेरे ती बोल जा भाभी, दिखां दांद, बुड़का गेली 12 मास काढ ल्याऊंगा, साबत जाडा करा होगा। लाग गए है मन्ने, यो काम तो तू कर देगा, बस घर के ही काम कोनी होंदे तेरे पे तो। भाभी, जिसा काम बणे ना घर का उसा करूँ हूँ, अर गाल में को चालूं ना, देखदे लोग नू कांबण लाग जाएं, खौफ सै मेरा इस गाम में। ओ तेरी खौफ, ले, ठुआ इसनै। भाभी, चार गोसे ले रही है, नू कह ठुआ। आले सैं ये, कोन्या उठैं, बोझ हो गया इनमें। इन तै फालतू तो तू रोटी खा जावै है। देखिए, ठुआ दिया भाभी, मैं ठुआ के ले देख, ठुआ दिया रे। हाँ। चाल इबे। आजा। पाडी बांध आया था के? हाँ। आजा तो। राजा नै गोबर मैं गेरूं, भाभी तो गेर के भी कोनी आंदी, ठाणा में नुए काटी जावै ऐसे। देख, नू कह गोबर मैं गेरूं, भैंसां नै तो ढंग से चोथ कर दिया ना, उनके तळै दब जा तू, गेर तू गोबर। को ठा के देख्या कितना का वजन होवै है? वो जबान जबान से चलाण लाग रहा। ओ राज भाई, मैं कर लूंगा भाई के नाम का, ठीक सै? तू करा ना किम्मी। सुबह कह राखी है। ठीक सै, बात बात मारै तू, सुबह पट्ठे बा के अर लिकड़ ले है। एक बात बता, इब हाँ भर ली ना बिना कहे? हाँ तो जावेगा, और कौन करेगा? तन्ने कौन सी छान मुद्दी मार दी? मैं तो कंपनी में जाऊंगा तैयार हो के। कड़ै काम में टूट लिया घर का मैं। तू भी ऐसा आराम तै जिंदगी जीवै है। इब सुत्या उठ्या होगा यो, अर इब यो कंपनी में जाओगा, मैं 4 बज लिए, कॉलेज में तै आ लिया मैं। अरे रात की ड्यूटी करै भाई, यो दिन की ड्यूटी कोनी करदा। कर ली रात की ड्यूटी। कोई बात ना, छुट्टी मारूंगा, देखूं कौन जा खेत में। अरे मैं जाऊंगा, क्यों भड़क ले है? तेरे सारे तो कितने गेहूं की टंकी भरेंगे, ठीक सै, रोज और खा जाएंगे। ओड़ै जान दिया, सो डोढ़ की सोवेगा। भाई, तू जा कपड़े चेंज कर ले अर जा खेत में जा। हाँ ना, मैं बताऊँ। के बताओगा? किम्मे ना बताऊँ, किम्मे ना बताऊँ, जा। तू खड़ा हो लिए इस दौर से, अरे, कान खा ले तेरे। किम्मे कोनी, ठीक सै, थोथा चणा बच जाएगा ना, वो काम है इसका के लिए। वो इसका मैं दूंगा। फिर फालतू बोले तू। एक तो आराम तै। या आंगली तळै रख ले, तेरे तै बड्डा सूं मैं। होठां नै भी बंद कर ले तू। होठां नै बंद कर ले। रोटी खा ले अर खेत कानी डगर जा। जै मेरा भाई ना होए ना, तो मैं तन्नै मुस्क मार दूं। भूखा बड़बड़ावै तू। पूरा खुट्टा सा, कदी इन्नै कदी उन्नै। देख, क्यूकर काढ़ काढ़ फेंक राखे हैं, जणू तो नौकर हूँ मैं इस घर की, तनखा पर राख राखी हूँ। अड़ै खुद तो आई कोनी, भेज दिए ये लंगार नै अड़ै सिर खाण नै। एक कम था के? छात पर टंग रहे हैं, गेर के मानेंगे पक्का, दिख गया ढंग। अरे डट जाओ, थमने मैं बताऊं सूं, नहीं मानने। नू कोन मानै ये। तू नीचे आ। अरे, कितनी देर होगी मन्नै बोलती नै नीचे तै? मामी, हम खेलां था, और के करां हां? उरै नै आ तू पहले। के खेलां हा? खेलां हम तो। तो बेटा, आराम तै खेल्या करी, ये कच्चे मकान सैं, जै नीचे पड़ गए तो और मैं दब के मर गई तो? इब हम खेलां भी कोनी। खेल तो ल्यो, नाटती कोन्या मैं। अर तू ए इसके साथ साथ हो ली। देख, हांसै है, थोड़ी बहुत भी वा कोनी थमनै शर्म आंदी? खेलांगे। खेलांगे। उरै आ। मामी, हमें खेलण दो। हाँ, खेल लिए, उरै आ, पहले मेरा काम कर एक बेटा। जाके दुकान में तै अर सर्फ लिया जा। ना, हम खेलांगे। चल, चल, चल। इब जै थमनै नू कह दूं ना, जाके मैगी का पैकेट लियाओ, भाजे भाजे जाओ थम। मामी, कब ल्याणी है मैगी? जल्दी पैसे दे दो। खुआऊं तन्नै मैगी? मैगी खातर तो के तावली बोल्या सै, दे दो रपिये। पेड़ां कै लागै हैं रपिये, थारी माँ कने क्यों ना ल्याए? मेरी माँ क्यों देगी? मामा मामी देंगे, जब हम मामा के आ रहे तो। के तो देवै तेरी नानी अर के नाना, मेरे बाकी ना मांगै। अर जाके सर्फ ल्या दे चुपचाला। तेरा नाना का नाम लिखवाया ये दुकान पे, सुणी कोनी? ठीक है। जा तो। हाँ, ए नै ले जा, साथ ले जा इसनै भी। के सै? क्यां तै बाळकां सिर पर चढ़ रही सै? माँ, सिर पर कोन्या चढ़ती, देखिए कोडड़ बड़े हो रहे हैं, लखण जमा ए कोन्या। ओहो। हमने थारी बेटी तै तो भतेरा ज्ञान दे दिया, पर इण तै बाळकां नै कोनी दे राख्या। शहर में पळे सैं, गामां में ना पळे ये, ठीक सै? इस पे चढ़ै हैं अर नीचे पड़ै हैं, नीचे दम दम होण लाग रही, सारी छात झड़गी। ओहो, लाग जाएगा एक सिमट का कट्टा, जुलम हो सै, अर बाळकां नै खेलण तै नहीं रोक देगी। और कोई जरूरत देख नहीं किसी बेटा, जाण की। दुकान पर तै सर्फ तो बाळक ल्या के देंगे, मैं जाऊं इब माँ। और आज कित गया? तेरे बाबू पै मंगवा ले। इब तक तो एकली घेर में भी ना जाण दिया करती, आज दोहिता दोहिती के आगे, तू तो जम्मा ही भूल गई कि या मेरी बहू सै। तमन्ना, छुट्टियां में आ रे सैं बाळक, अर नाना नानी कै ना कूदेंगे तो और कित कूदेंगे ये? तो माँ, मन्नै भुंडे कोन्या लागते। इब छेड़ करै बाळक तो अपणा बाळक नै धमका भी कोन्या सकते के? तो तन्नै अच्छे भी कोन लागते, ठीक सै? काळजे कै लागे राख्या करै मामा मामी, अर तन्नै तो एक दूसरे का नहीं हो रही सकी। इन दोनों नै पूछ के देख बेटा, छेड़ करो जब भी धमकाऊं हूं ना मैं, बस। हाँ। बेरा सै, डरते हाँ भरैं सैं। कदे धमका रखे सैं बाळक। धमकाऊं ना तो मारूं भी साथ, कदे पांच आंगली ना लगाई। ये तो ऊपर तै आगी मैं, ना के बेरा कितने के पीटे सैं। बेटा, के बोली सै? या ना बतावै, या तो डर रही सै, तै बता दे। नू कह थी दुकान पे तै चीज ली। हाँ, हाँ, चीज लियाओ। देखिए, इब भी बताणा लाग रहा, मको बेटा सर्फ के साथ साथ चीज भी ले आइए। तै के ऊपर आण दे सै, कदे आण दे, तो आज आण दे बात नै। बेटा, तन्नै जो चीज ल्याणी है ना, वा तू ले आइए, जा, लिया। ठीक है। हाँ। जा बेटा, ल्या दे सर्फ, अर चीज भी ले आइए, कदे ना सर्फ सर्फ लेके आ जा। अर तावळा है बेटा। तावळा ही बेटा। अब बेटा, तेरे सिर में तेल घाल दूं? हाँ। घाल दो। मन्नै बेरा सै किसा तेल घालैगी, रहण दे बस। ठीक सै, चल बेटी। तू गाम में परोठे बणा के तो खुआणे गए घुसड़ में, न्यू लिया और न्यू कर द्यो। कपड़े भी ये धो देंगे, पोछा भी ये मार देंगे, क्यों नौकर तो जो आ रहे सैं। माँ, तेरा दिमाग में हो रहा है फितूर। हाँ, और वो मेरे तै निकाल्या ना जा। मैं काढूंगी। फिर ठीक सै, तेरे तै ना निकळे। अरे ये तो चार दिन खातर आ रहे सैं, चले जाएंगे आपके घर नै। क्यां तै रोणा पड़ रहा तेरे? मेरे तो कितना रोणा पड़ रहा ना। तो? जाण का नाम लगाओ मेरा। तेरी भाण के बाळक आ ज्या, तो उन हाथां पर राखेगी। अरे तो और मेरा देवता दोती आगे। बाळक बिगाड़्या कोनी करै, संवार्या करै। अगर किमी गलत हरकत करै तो आप ही सिखावांगे, कोई बाहर का सिखाण कोनी आवै। के हरकत सै, घर नै तो खुद सै, किसे पड़ोस में जा रहे हो, उलाहणा ल्याए हो, वो होया करै सै। माँ, तन्नै बेरा है, छात तो देख ले अपणी, पुराणे मकान सै। पड़ेगी तो नया बण जाएगा, जुलम हो सै। फेर ठीक सै, फेर ठीक सै, फेर कोन रोकूं मैं। हाँ, तो काल नै जे किमी 19-20 बात होगी तो मेरे तै ना कहिए, अक तन्नै बताई क्यों कोन्या। ए कोन्या कहूँ महारानी, ठीक सै। अरे एक लीतरा पकड़ा दे, वो लीतरा नै अपणे धोरै राख्या कर, बाळकां नै बिगाड़ के मानैगी, सारे दिन फोन कै लागे रहिए। वो एक तो नू नू लागे रह सै गेम खेलण कई, आँख खराब हो जाएंगी उसकी। तो डॉक्टर क्यां खातर बैठे हैं, चढ़वा देंगे चश्मा, बाळक तो खेल लेंगे और हम तो न्यूए देवांगे। ब्रह्मा, तेरे तै तो किमी कहणा ही बेकार सै सच्ची, तू तो किम्मे ना मानै। तन्नै बेरा सै कितने प्यारे लागैं सैं देवता देवती, मरती हांडैं सैं नाना नानी। ये दो जोड़े हाथ, मेरी गलती होगी, मन्नै किमी कह दी, मैं आगे तै किम्मे कोनी कहूँ। बाळक किमे बनाण की कहवै, वो बणा के देवेगी। देण लाग रही और कुकर दिया करै। मेरी बेटी का, अगर मेरे बाळक गए थे, सारे कपड़े इब सुखा के गई थी, सारे भेळे करके धर दिए। हाँ, भेळे करके, बस तेरा तो सब एक ही भेळा हो गया। बाळक के हाथ लगा दे सै, बेरा नै के लगा दे सै। तो ये सुखा फैला के गई थी, उड़ै सुखा राखे थे, देखिए कुकर कूण में दे दिए। फिर क्या बिजली पड़गी? इब कर ले। जाड्डा पड़ै सै, धुंध पड़ै सै, कदे कदे घाम निकलै सै, कोन्या ये सूखेंगे फिर। हाँ, आड़ै फिर मन्नै कहेगी। परेस मार दे बेटा आण के। हाँ, जब मन्नै की देना करी चाहिए ना, ठीक सै। सही। ये नई बहू को पाछ कुण आ रही सै, देखां था, पूछां था, कुण सै बहू नई, कुण आई सै नई बहू? ए, पिछाण में कोनी आई बेटी? बुआ, राम राम। राम राम बेटी, राम राम। हम तो भूल गए। हाँ, मन्नै तो पिछाणी कोनी बेटी। हनुमान का बेटा की बहू। अच्छा बेटा, अच्छा। वो ठीक ठाक बेटी? हाँ, ठीक सूं, तम बताओ। अच्छा, ठीक ठाक बेटी। वो दो भाई ठीक सैं ना, संदीप अर राज, अमित अर राज? थम भूल गए माँ। हैं? दो भाई कोनी, वे तीन सैं। ना बेटा, दो ही सैं, वो तो दो ही सैं। ना माँ, तीन सैं, एक वो छोटा सा भूल गए के, बोना। ए, वो तो करा किसका ले राख्या सै? दो ही भाई सैं बेटी ये तो। और किसे का ले राख्या? तू करे किसका काम किमे? तेरे करवाण देंगे सारा काम है। अर जो नई नई आई सै, इसनै के बेरा? काम तो मैं ही करूँ हूँ उसका सारा। तू क्यों करे? दो ही भाई सैं तो, न्यू ले राख्या बेटी, वो तो किसे का। मतलब? काम कराई जा तेरे पर, बड़ो बड़ो। मेरी सासू का। नई नई बहू आई सै, उसनै के बेरा? हैं, तेरी सासू का कोनी बेटी हो। ए बुआ। बता। आई बेटी, उसकी शिकल तो कोई मिलदी ना, तन्नै न्यू कोनी देखी कि इसकी शिकल कोनी मिलदी, वो धरती नै चालदा को दिखदा ना छोटा सा, अर वो के लाम्बे ठाडे बालक रहे, तन्नै नी देखी अक यो किसका है? हे बुआ, मैं तो न्यू सोची भगवान का दियोड़ा सै, कोई बात ना, पर असल बात के सै, वा तो आज बताई थमने। अरे कुणबा में कोनी मिलदा वो, तन्नै न्यू तो ध्यान करना था, कुणबा में कोनी हो, our new बुझ रहा, माँ यो किसका ले रखा है तन्नै? तुम, अच्छा है बुआ, मन्नै तो बेरा ही ना था। बेरा कोनी था के? 6 कनाल है बेटी, अर वो तड़के धरती का और हकदार बन जाएगा। बनेगा। बनेगा। फिर कितनी बाट आई म्हारे, के बच्या? और ये ध्यान कर लिया आगे तै। हम तो न्यू ही खेत में बावले हो रहे हैं, मैं आड़े डांगरां में बावली हो रही हूँ। मैं देखे ली, मैं बहू कुण सा, पूछ ले इसनै, न्यू करके नै। अरे पाछे इसी बावली ना बनिए। चोखा बुआ तन्नै बता दी। हाँ। ना हम तो सारा कुणबा बावला हो रहे थे। हाँ, ठीक सै बेटी, मैं तो इब चालूं सूं, मन्नै तो वार हो सै। अरे आगे तै ध्यान राखिए, ठीक सै ना? ठीक सै। अच्छा बुआ। बेटी। आज तो नई बात बेरा लाग्गी। घर नै जाके उस तै ही पूछूंगी, कदे उसनै बेरा सै अक ना, अक मेरे तै ही सारे जणे छुपाण लाग रहे हैं। गू गोबर क्यां तै करूं मैं सबका फिर। कित लिकड़ के जा रही थी? कुएं में पड़ रही थी, और कोनी कुएं नै भी जगह ओटी। टूक कोनी घालै के? अच्छा, टूक भी मैं घालदी रह जाऊंगी। कोड दिन चढ़ गया? इस दिन नै तो चढ़ण दे, लागण दे इसकै तो आग। एक बात बता दे, थारै भाण कोनी थी, अक थारै काम कोनी था? के हो गया? न्यू पूछ, के कोनी होया? दो बालक कोनी सुहांदे के आज? अर थारी बाहणां गेल चार चार तो बालक आया करदे, अर इतणे कुणबे की रोटी पोया करदे, हाथ तै पीसणा पीस्या करदे, अर हाथ तै सानी काट्या करदे, अर हाथ तै दूध भी पिलोया करते। वो टेम दूसरा था, इब जमाना बदल रहा है। जमाना बदल ना रहा, बदला राख्या सै मेरे ले लेके नै छोरयां नै। अर थामी, हामी कदे सासू नणदां कै आगै सांस कोनी पाड़्या, मार भी दिया करदी वे, न्यू बिटोड़ा थे दिया करदी ददड़ ददड़, अर कदे सांस ना काढ़्या हमने। तेरे ती किसने के कह दिया? क्यां तै गरम हो रही है? बात भी बताओगी। मेरे ती ना कही, बालक न्यूए कोनी आ रहे आड़े, छोरी नै न्यूए भेजे थे, अक छुट्टी पड़ रही सै, मामे कै हांड आवेंगे। तो या तो परंपरा चलदी आवै सै, कोई नया सै काम? जा न्यू लियाओ, जा न्यू लियाओ, बालक खेल ले हैं तो उनकी छात टूट जा सै, घर पड़ जा सै। बहू नै बालक धमकाए हैं? हाँ, दोनों बालक रोण लाग रहे थे। भले मन्नै तो जी तै आच्छे लागैं, बेरा सै मन्नै कितने एक प्यारे लागैं हैं तन्नै। बात तो गलत है भाई। छोरी नै टेम कोनी, बटेऊ नौकरी लाग रहा है, उसकी रोटी पाणी करनी पड़े है। अर फेर छोरी गेल आ जाए रे, तब बहू का के सुख सै? बालक न्यूए तांदी होंगी, अक ले रै जावांगे पीर में, पूई पाई रोटी खावांगे, दो घड़ी सुख का सांस लेके आवांगे ना। अरे छोरी तो कोनी आई, बालक ए कोनी सुहाए। हामी के किसे की बहू कोनी थी, अर किसे की बेटी कोनी थी, न्यू तो बता द्यो। समझा दे रे फिर बहू नै। समझा दे, एक बात बोलूं थी, चार बोलै थी। मैं तो कान बोच के लिकड़ ली, न्यू बोली हाथ जोड़ूं सूं, चली जाओ उरै तै। कह दे बेटी, तू ना करिए, हम कर देंगे इन बालकां का, इन्हें धमकाओ तो ना। फिर करण तो मैं ही करूँ हूँ, थम के सोचो सो, अक या करै सै? भूल ज्या, गया वो बखत गेल नै। राज भी किमे कोनी बोल्या? मन्नै के बेरा, राज बोल्या के ना बोल्या, सिखा दिया होगा छोरा, इतनी देर क्यां लगावै थी। तेज ना बोलै, सुण ले किते, फिर तेरा जूत बाजेगा उस गेली। बाज रहा है मेरा तो। ये के आड़ै पीढ़ा घाल के बैठे सैं, चले जाएंगे आपके घर नै। कौन किसका और बोले दाणा पाणी ल्यावै। अर वा कुहावत कोनी सुणी इसनै, वो कह्या करै, एक भाणजे नै जिमाणा अर 100 बामण जिमाणे। बरोबर का धर्म लागै सै। फिर या के जाणै धर्मां नै? खुद के टिकड़े पो के कोनी खुआए जा, भाणज्यां नै जिमावैगी के या पत्तल? छोरी धोरै तो फोन नहीं कर दिया इन भाणज्यां नै? बेरा ना दुख होवै। अरे एक बात और है, फोन आली बात आई, भले यो डोबरा दे दिया, इनकी आँख खराब करेगी, या शिक्षा सिखाओगी मन्नै। अक फोन दिया करै अक ना दिया करै, तो बालक नाराज जी बोलै, फोन ठावैं ना कोनी बालक। मन्नै भी कही थी, बेटा फोन ना ठाया करो। बोले, नाना, इसमें म्हारा काम आवै स्कूल का, वो करया करां। अरे काम तो आवै, काम तो जाके भी कर ले, या देख के भी राजी होवै। बालक तो किते तो टाइम पास कराएंगे, ना तो डोबरा चलाण दे वो टीवी, ना या फोन लेण दे। बालकां का इसा फांसी फिट कर राखी सै, बस पूछे मत बात, नू जाणै इनका मैं मिरा काढ दूं इब। बालक नान्हे ए नू होया करैं के मौज मस्ती कर ल्यां, खेल ल्यां, कूद ल्यां, उड़ै पढ़ाई लिखाई तो करणी ए सै। जे इन बातां का छोरी नै बेरा पाट गया ना, अक रूख भी देखण नै तरसेंगे ये बालक उरै। अरे तो मन्नै ही फोन कर लिया, वा तो नाट गई थी, नू बोली माँ रहण दे, इसे छलंग रही सै। मखा ना बेटी, किमे कोनी कहंदी, भेज दे, बालक हांड जाएं कोई दिन। अरे एक बात, छोरी भाभी भाभी करदे मुंह सूखै। अरे एक तेरी भाण थी, बोल्या भी कोनी करदी, जिद की जिद नू कह देंदी, अक यो काम कोनी करया, अर थामनै सिखाया करदी वा न्यारी। फिर थामनै तो विश्वास था, अक भैया किमे कोनी कहंदी। इतनी इतनी तह पोया करदी स्याणा। ठीक सै, अर जणा जणा कह देंदे, लेट उठदी, तो थारी माँ के बोल सुण्या कोनी करते। पड़ोसी भी नू कहा करदे, आज इसा के कर दिया बहू नै, डोबरे सीधे बारणा मारया करदी देखे। बस बात नै ना बढ़ाओ इब, एक काम करिए। अर जब म्हारा आली इनका गेला बण ज्या, सांझ पहली तलाक होंदे फिर। तू छोड़ इब। के छोड़ूं? जाल उठै सै मैं, अर नू सोचूं सूं, बकण लग जाए तो सारी फेंक द्यूं। मैं भी समझूं हूँ, अपना टाइम पास करणा है। नू करिए, बंसी कै तो इन बालकां नै लत्ते पहरा ल्या, अर मैं छोड़ आऊंगा परसों। हाँ, बंसी कै लत्ते पहरा ल्याऊं, बेरा पाट गया तो घर तै काढ देगी आप ही नै भी। मैं तन्नै कहूं सूं, अलग दे पीसे दे दिए, छोरी अपणे आप पे ले लेगी ओड़ै मनपसंद के। लांडे खुंडे सौ बात, आजकल शहर में पले सैं, ना पसंद आवैं गाम के लत्ते दिवाए ओड़े। कड़ै बिघन के बीज बो, पहले तो नुए सारी बात बता देंगे जाके नहीं। फिर नुए भेजेगी के इन्नै? पीसे दे देंगे, नुए क्यों भेजांगे? तू एक एक जोड़ी पहरा ल्याइए और पीसे दे देंगे। थाम ही ना मानो, ना तो थामनै कदे मानी, पूरी उम्र खो दी। मैं तो न्यूए आई अर न्यूए चली जाऊंगी। ठीक सै, पहरा ल्याऊंगी। तो भाई के भूंडे लागे बहू नै बालक, दो दिन आए बेचारे, हम तो कह भी कोन सकते, बीच बिचाळै फंस गए। के बात, कोई काम रह गया के? दिक्कत तो सुनी बैठी है। हेलो। हाँ, रोटी ल्या के दूं के? तेरा दिमाग कित सै? रोटी भी खा के बैठ्या हूँ। के बात सै, के सोच में पड़ रही है? मेरा दिमाग तो नू समझ ले, जा लिया। जा लिया? कित जा लिया? मैं सोच सोच के कति पागल हो जाऊंगी। जो बात मन्नै बेरा लागी है, वाए बात जब थमनै बेरा लाग जाएगी, तो पागल थम भी हो जाओगे। बता तो सरी, इसी के बात छुप रही है? ज्यूकर मन्नै यकीन ना होण लाग रहा। मैं क्यों बात नै है ना, जलेबी की ज्यों घुमा मत नी, साफ साफ बता दे। मैं बता दूंगी सीधे मुंह, और थम मेरी बात मान लोगे। विश्वास मन्नै ही कोनी हो रहा, तो थमनै क्यूकर होगा? ये बताओगी? मन्नै नू बेरा लाग्या थम दो ही भाई हो। हैं? हम तो तीन सां। वाए तो, जब ना बताऊं थी मैं। थम दो ही भाई हो, और तीसरा तो माँ के जाते लेके आ रही है। कौन, अमित नै? ऊनै, ठेंगा नै। बोना नै? हाँ। किसी बावली बात कर रही है? मेरी बात सुणो स्याणा। राशन कार्ड में चढ़ रहा, फैमिली आईडी में चढ़ रहा। नू तो मैं ठा के ल्याऊं अक मेरे बालक कोनी होंदे, फिर उसका नाम बालक का चढ़ेगा कि ना? मेरी बात सुनो, मैं कुआ पे गई थी पाणी लेण, अर उड़ै वा बुआ ना है, जो सारा गांव की बुआ है, अपणा ब्याह में आई थी। अच्छा। वा पूछण लाग गई, बोली, बेटा, तू कै की बहू सै, मैं जाणी कोन्या। मैं बुआ, मैं जाणू हूँ, थम कोनी जाणो, मैं हनुमान के बेटा की बहू हूँ। उसने बताई, बोली, और दोनों बेटे ठीक सै? मखा, दोनों? मखा, बुआ भूल गई लागे, मखा, तीन सै। बोली, तीन कोन्या, दो ही सै। तेरी सासू के तो दो ही बेटे सै, तेरी सासू तीसरा तो ठा के ल्या रही है। ठा के ल्या रही है? कित तै ठा के ल्या रही है? इतनी बता दी, वा थोड़ी है। इब कने सारी पूछूं, कित तै ल्याई ठा के, कित मिल्या, कुण सा गाम में मिल्या, रोड पे मिल्या, बावली बात करण लाग रहा तू, वा सोच जमीन। हाँ। जमीन के तीन हिस्से बनेंगे। न्यू क्यूकर बनेंगे जब हम दो सैं तो? और मैं तो जै दिन को बता, देवर देवर, लाडला देवर, न्यू करण लाग रही हूँ, आगे पीछे डोले जाऊँ, सारा काम करूँ, गूखोरी करूँ, उसकी ठेंगा सी की उसका टिप्पण तक भी थांदा कोनी, गैल गैल रही रहूँ उसके रोटियां खातर। मेरी बात सुणे, मैं नहीं करूँगी इब किमे भी उसका। अरे जिसका अता पता ही नहीं कुण कित तै के आ रहा है, क्यों करूँ मैं उसका? तो देखे, किसी के बात भड़काए तो है ना, वो नहीं होना चाहिए। एक बार मैं तसल्ली कर ल्यूँ हूँ, पाछे जो तेरी मर्जी आवे, वो करिए तू। इब भी तसल्ली नहीं रह गया। अरे तो माँ अर बाबू तै किसे तै बूझो तो सरी। तन्ने के लागे, जब तू ओड बड्डा हो गया, 21 साल का, छाती पर धर लिया, जद्दे ना बताई, बता देंगे तन्ने? कोई कोन बतावै साचली। अच्छा। अच्छा, अपना बालकां का भविष्य के बनेगा? वे 6 कनाल सै, उनमें दो बाटां आवेंगी। जब हो गए दो बालक, तो एक एक, के जीणा में जीणा रह गया उनका? वे तो सारी उम्र कंपनियां में काम कर कर के, नौकरी कर कर के खावेंगे और वो करेंगे। अरे बा, मैं तो ब्याणा रह रहा। रुपया एक कोन्या कने। तो और के? के यार, मेरा दिमाग और फजल करवा दिया। मन्ने क्यों करवा दिया? मेरा तो सोच, मेरे पे के बन रही होगी। मन्ने तो 3 घंटे हो गए इस बात का बेरा पाट्या। 3 घंटा में मेरे तो नू हो रहा है, बेरा ना के हो रहा है, मर गया कोई घर में। मैं जब बस सोचूं, अमित की हाइट पूरी, मेरी हाइट पूरी, हैं? मेरे बाबू की हाइट पूरी, मेरी माँ की हाइट पूरी। अरे, यो ठेंगा सा खुट्टा है, और म्हारे घर में कितना शकल का ना सूरत का, ल्या के आड़े पटक दिया। और कै लोभ में लेके आई, क्यों लेके आई, के कमी थी? जो उसके बालक कोनी थे के? ना बालक हो जब तो सोच भी ले आदमी, ले कोई बात ना, जब ले आई सै। या बात तो माँ ने बेरा के बापू ने बेरा। मेरे बस या बात पेट में झील ना रही, या बात ने मैं पचा नहीं पा रहा हूँ। मैं बूझ के आऊँ इब्बे। पूछ लियो, नाटूं कोन्या, नाम मेरा नहीं लेओगे, और ना उस बेचारी बुआ का, उसने तो अपना भला ही करया सै, बता के ना। तो मैं यो भांडा किसके सिर फोड़ूं? और तू कह भी सके है, अक गाम में सुन के आया हूँ। हाँ, नू उसका गाम में वो नू ही पुरानी बात चाल गई, नू को मेरे यार दोस्त नू बोले, थारा तो नू हो रहा है भाई, तन्ने बेरा ही नहीं। मेरी बेइज्जती और होगी, पांच छोरां में बैठा था जब। किमी भी कह सके है, आदमी है तू, किमी बहाना बना सके है। नू तो तू दिमाग ते खेल है। आधी बार मेरा दिमाग काम दिमाग तो चालना पड़ेगा, जमीन दिखे मन्ने तो जांदी। ना, उनका फैमिली आईडी में तै नाम उड़वाऊंगा। तेरी तनख्वाह होगी, सारी मन्ने देवेगा। माँ तै देने की कोई जरूरत ना है। के बेरा काल ने अपने लात टिके, कम से कम जोड़े ओड़े रखांगे कने तो निकलन जोगे तो हो जावांगे। हाँ, किते रेंट का किराया पे, घर का मकान पे रह लेंगे, खा पी लेंगे। रेंट किराया पे क्यों लेंगे? अपनी जमीन रही जब, अपना हिस्सा लेंगा। ले लिए। दो हिस्से बनेंगे जमीन के, तीसरा ना करने दूं मैं। जमीन के हिस्से बनेंगे चार, एक माँ बाबू का, एक तेरा, एक तेरा भाई का, और एक वो ढोलक के ब्रो नाम ना गाम। वो ढोलक का म्हारे घर में कोई लगा देगा कोनी, जै या बात सच है तो। और या बात, हाँ, तन्ने कह दी सच है, मैं जाऊँ। तो तेरा भी कोनी हो रहा इस ना, यकीन कोनी मेरे, बात ये झील ना रही कहीं इतना भी। ना, कोनी हो रहा तेरा, दिखण लाग रहा मन्ने तेवर जिसे तू मेरी बात पे यकीन करण लाग रहा है। अरे ना भागवान, इसी बात कोनी, मैं इब जाण दे मन्ने बस तू। जा ना, लूट लिए आप ही तो, क्या ही जोगे कोनी बचांगे। ये थोड़ा सा दिमाग हल्का होया है, बता दिया तो। बाबू। क्या हो गया? म्हारी नींद उड़ा के खुद चैन तै सोण लाग रहा है। अरे बाजरे की रोटी खाई थी, आंख लग गई थी। म्हारे तो उससे भी गला ना चढ़ रहा। इसी के बिजली पड़ गई? मेरी तो गांव में बेइज्जती होगी। क्या हो गया? छोरी भाज गई तेरी? किसी बात करे बाबू, वो तो भयंकर काम हो गया। नू बता दे, वो संदीप किसका है? के बोलण लग रहा है तू? हाँ, सही। तेरा भाई सै। ना, मेरा भाई सै अमित। नू बता संदीप किसका है? कित तै लेकर आ रहा था उसने? मैं मारूंगा तेरे ही बे। शर्म कोनी आंदी ने, कुकर बोला है? तो मेरे सिर पर हाथ टेक दे, या बात सच है कि मेरा भाई सै सागी वो? अरे तेरा भाई सै वो। तो कसम खा के बोल दे ना, सिर पर हाथ टेक के बोल दे, हाँ कि तेरा भाई है वो। मैं बालकां की कसम कोनी खाया करूं कदे भी, ना झूठी ना साची। इसका मतलब जिसने यह बात बताई, सही बताई है। अरे तन्ने तेरा बाप पे यकीन कोनी? यकीन बाबू, तू मेरी कसम खा के कहे ना, तो मन्ने 100 बार यकीन है तेरे पे, पर ये मेरे को कति यकीन कोनी। तेरा तीसरा भाई सै वो, तेरी माँ तै पूछ ले चाहिए। तन्नै कौन बहका गया? गाम म्ह तै सुण के आया हूँ, अर गाम झूठा ना कुकावै, साची कहै है। इस बात का आज ताईं जिक्रा कोनी होया। आज जिक्रा हो गया। मैं अपने छाती ठोक कै नू कहा करता, मेरे तीन भाई हैं, आगला नै छोड़ नै, वो खुट्टा बेरा कित तै ठा के ल्याए थम। भाई, दुनिया का काम हो भड़काण का, अर थम बहकाई में आ जाओ हो। बाबू। संदीप सुणेगा या बात, किसा लागेगा उसनै? किसा भी लागो, जब म्हारा सगा ए कोनी, तो म्हारा के लाग्या वो? तेरा सगा भाई है जमा। सगा कोनी, म्हारी जमीन में कुत्ते हंडवावैगा। मन्नै नू दिख गया, इतने खुड कोनी, अर वे भी तीन हिस्से में बंटवावैगा। तीन हिस्से तो होएंगे भाई। क्यों? तीन भाई सो तो। हम भाई दो सां तो तीन हिस्से क्यों होंगे? थम भाई तीन सो, अर राशन कार्ड में वो चढ़ रहा, और उसके जितने भी कागज बन रहे हैं ना, सब में मेरा नाम रहा। या बात आज तक नहीं आई, तो आज कुकर आगी? बाबू, टेम घड़ी की बात होया करै, अर सच्चाई कदे छुप्या ना करया करै। जो थमनै आज तक राज छुपा रखा था ना, उसका भांडा फूट लिया। ये तो तन्नै बताया सरेगा। अरे बता। वाह भई वाह, किसा टेम आ गया, म्हारी औलाद म्हारा भरोसा कोनी करदी। के बताऊं, ले मैं बता दूंगी, के पूछेगा? पूछ ले मेरे तै। वो संदीप कहाँ का सै? ओहो, संदीप मेरा सै, कहाँ का सै? ते बासा। अर गाम रोण लाग रहा कि थम दो भाई सो, तीसरा नै उठा के ल्याई थी। गाम नै के बेरा, के तो तेरे बाप नै बेरा, अर के बेटा मन्नै बेरा। अरे इसके होणा में इतनी बीमार होगी थी मैं, अर लेके तो तेरी मौसी न्यू गई थी अक भगवान, मेरा बाळक कोनी, मैं पाळ ल्यूंगी। पळ्या उस पे भी कोनी, लोगां नै तो न्यू हो री सै अक आपकी भाण का सै। अरे न्यू के बेरा था, कौन दिए भाण लेगी थी। क्यां तै थारा फतूर बढ़ रहा सै यो, अर कौन सा वा इसी बेहूदी थमनै सिखाण आळी, न्यू तो बता दे मन्नै। पाळ भी लेंदी वा, वा तो भगवान नै प्यारी होगी। इस बात का क्यां नै बेरा सै? तो अच्छा, या बात थी। थारा ए भाई सै, ए दुश्मनो। किसी औलाद सो थम, माँ बाप पे यकीन कोनी थमनै? ना, इननै किसे पे। बाबू, बताण आळा नै इस तरीका तै बताई कि न्यू ले थारे तो बिना बात नै हिस्से बटेंगे, थम दो जणे सो, तो इस तरह तो, अरे म्हारे गैल उसके गुण भी तो ना मिलते, हम कोड डेढ़ सां, वो कोड सै। अरे वो कह्या करै पांचों आंगली सै, अरे इनमें समझ भी न्यारी सै, ये न्यू भी छोटी बड्डी सै, न्यू ना सै। हाँ, कोई कद का नीचा रह जा, कोई लंबा चल जा, या कोई बड़ी बात कोनी बेटा, समझण का फर्क सै यो। Our new भी औसत तमाशा होया था। न्यू क्यां नै बेरा सै? अच्छा। इसके तो जीण के आसार कोनी थे। तेरी मौसी नै बड़ी मुश्किल तै जिवाया है यो। अरे लोगड़ की तह में राख राख के, अरे जिद मुश्किल तै यो न्यू सै अक नाम लेण नै कर दिया, अरे थारे पीटणा पड़ रहा सै। माँ, इसा माड़ा मन क्यूकर है? बात किसी भी कित तै भी उठ कै आ ज्या। न्यू क्यूकर आ जा बेटा, वो कह्या करै, अरे म्हारे जामे होड़े, हमनै न्यू कोनी बेरा था, थम कान्ना के इतने कच्चे लिकड़ोगे। ना, तड़के तो लोग इन तीनों कह देंगे, तेरे माँ बापां नै खून कर रखा है, तो मान लेंगे। मान लेंगे, आंदे हैं तो थारा और कर देंगे। किसी बात करै बाबू? कर ले जाके काम है। किसी बात करूँ हूँ? आंदे तो सिर पर चढ़ गया मेरे, आराम तै ही पूछ सका था। तो बाबू, छो तो आवेगा, कोई न्यू कह थारे घर नै बिराणी औलाद पलण लाग रही है। ओहो, जाएगी। इब तो बता दी, इब तो पेटा भर गया होगा। अक इब भी रह गया भीतर में कोई मैल। नौकरी जरूर करै है, बोलणा आज तक कोनी सीख्या तन्नै। तो गलती हुई बाबू, और मैं के बताऊं इब, ठीक सै। स्याणा, मेरे तो एक बात समझ में कोनी आंदी, यो इतने दिन का राज छुपायोड़ा, आज यो स्यामी क्यूकर आ गया? कौन सा वो इसा जो म्हारे घर के पीछे लाग रहा सै? या बात तो मेरे भी समझ में कोनी आ रही। हंसता खेलता परिवार में आग लगा दी। तू एक काम करिए, इस बात का जिक्र संदीप आगे ना करिए, ना तो उसका बहुत दुख होगा। मैं क्यां नै संदीप के आगे बताऊं थी। अर फेर एक बात और सै, इस बात की मेरे भी समझ में ना आ रही, गोली तो मेरे भी हो रही सै, या कहाणी चाल कित रही सै? जै इस बात का बहू नै बेरा पाट गया ना, घर सर पर धर लेगी वा तो, क्याहें भी कोनी मानै। ठीक है सै, ल्या पैसे दे दे, बाळक आ रहे सै, दिवा ल्याऊँ, कह था उननै लत्ते जूते दिवा ल्याइए, स्कूल भी खुलेंगे उनके, आड़ै रहे रहे पैर ना पड़ै। अरे मैं के गोज में ले रहा हूँ, वो खुट्टी पर झोला टंग रहा है, उसमें काढ़ ले जी, उसमें धरे हैं। कै ल्याऊँ, एक दिवा के ल्याऊँ, दो दिवा के ल्याऊँ? तड़कै न्यू ना कह दिए, वाए बात थम तो कोनी कहोगे, या कह देगी, क्यों इसकी जबान टूट रही सै? एक एक दुआ लिए, सुथरे दुआ लिए, और जूते ही पहरा लिए, जाडे हैं ना। फिर थारै समझ में आंदी कोनी, मैं न्यू कहूँ थी, छोरी अपणे मनपसंद के दिवा ले रे, क्यों आड़े बेकाम नै कुटळा दिवावै सै बाळकां नै, इतने दिन में तो बाळक आए सैं। मन्नै मेरे मन की कर लेण दे। ठीक सै, फिर न्यू करो, थाम ये दिवा ल्याओ, मैं खेत में बरसीन काट ल्याऊंगी। ठीक सै। मैं दुआ ल्याऊंगा। कौन बच रहा है? कोई बच रहा ना रोटी खाण आला। भाभी, या लासी तो काका कह था ले जाण की, क्यों खंडाण ला रही है इसने? फेर उनकी बाट में बैठी रहूंगी मैं? वे आवे ना सांझ ताई, इतने देगचा मांजूं के ना, दूध ताता धरूं के ना? एक बार खेत में जा रहा था चा देण मजदूरां की, बोला मैं पाछे ले जाऊंगा भाई मजदूरां खातर। Our new बता, मैं मशीन में कपड़े क्यां तै कोनी धोए, आज तो घाम लिकड़ रहा था, वो टंग रहे मेरे तो। फेर मैं के करूं, तेरे लत्ते हैं? फिर धोवे तो तू है, तन्ने धोणे पड़ेंगे और हम धोवांगे? धोवे तो तू गा, तेरी नौकर ना लाग रही मैं आड़े, आ गया ऑर्डर झाड़न। एक बात बता, घर में लुगाई आ रही है ब्याही, ठीक सै, सारा तेरे आ रही हूँ के? फिर मेरा भाई का आ रही है तो घर का तो काम करना पड़ेगा। तेरे भाई का सारा काम तैयार मिले उसने, तन्ने बीच में बोलने की जरूरत ना है। रही बात तेरा काम की, तेरा काम तेरी माँ करेगी, मेरे बाकी मांगे कोनी तू। तू माँ का काम कोनी करदी तो म्हारा कित तै करे थी? फिर तू आड़े टिंडे लेण आया है, अक सुणन आया है? क्यों आया तू? क्यों बोले मन्ने? काम करण खातर सै, ठीक सै, काम नहीं करेगी तो बोल्या जाएगा? कोनी करती। एक तलाक तो करना पड़ेगा। बुलवाऊं इब्बे ही, सुणे के? बुला ले, मैं कौन सा डरूं हूँ, हक की बात कहूंगा। हाँ, या कौन सी हक की बात होगी, तन्ने काम करना पड़ेगा? अरे मेरे नाम लिख रखा है के? वो दबदबा तेरे तो हम कोनी दबा, ठीक सै। तू तो इसा इसा दब जाएगा, कदे गिंडी सा गुड़ता जा गेट के बाहर। इस बहम में ना रहिए भाभी, घर में हक सै। सुणे के? अरे हाँ रे, आया। बोले ना। ओ भाई, आ जाएगा। यो आ गया, आ जाएगा कोनी। क्या कर सका है? राख ले इसने, नू कह सै तन्ने ही करना पड़ेगा सारा काम, क्यों करूं मैं? क्यों रे? एक तो मारा ना, लिमिट में बात करे। आंगली नीचे। जितना नीचे है ना, उतना धरती में गाड़ देंगे दोनों मिलके। तू कोनी बोलदा, या बोल तेरे में, ठीक सै। के बोल रहा है? ला के मार दूंगा तेरे। के? मैं कोन्या बोलती, पांच सात भूतनी नाचे इसमें, कढ़वा दे ना। जाणा है कि कोई जानकार है बाबा तेरा? ये भी तेरा है पाछे नाचण लगी इसमें। पहले तो सांस कोनी पाड़्या करदा। ओ, बात कर, बात कर। इसने क्या बोला है? हैं? तेरे तै बड्डी है ना, और मैं तेरे तै बड्डा रहा, और तू नू आंगली ठा रहा। सुन, बड्डी है ना, इज्जत करा करदा, उल्टे जवाब देगी तो उल्टे भी सुनाएगी। तो नू ही तो कही है, तेरा काम मैं कोनी करूँ, तेरी माँ करेगी, मेरे नाम लिख रखा है। इब भी कह रही हूँ यही बात, और तेरी माँ आगे खवा लिए चाहिए। तड़का माँ मर जाएगी, हारी बीमारी हो जावे, फिर? मरी तो ना है। फिर भी माँ करण आओगी के? हाँ। शर्म कोनी आंदी? नू कोनी कह सकता काम कर घर का? ओ गाबा इसने आप आपका धो लिया, तेरा, म्हारा छोड़ दिया। छोड़ेगी? मेरे ब्याही आ री, तेरे आ री क्या? नौकर तो अलग हो जा तो, ठीक सै। तू के अलग करणिया है तू, हैं? तो देखो। के करणिया है तू अलग? जो खुद ठा के ल्यायोड़ा है। कौन मंगता है? भिखारी। सराना थे। एक तो जबान संभाल के बोल, ठीक सै। सै तू भिखारी। इस घर का मालिक इस घर का मालिक कोनी। जन्म ले रखा है। कोनी, नौकर है, नौकर है। ठीक है? नौकर तो यो है खून असली खानदानी। और तू बेरा ना कित तै ठा के ल्या रखा है। इबे महाराज, ये बाबू का नाम है जमीन है, ठीक सै, एक बार कर देगा गेट किसने करी जमीन है? कटोरा ठा के भीख मांगोगे? जमीन की बात ना करी हमने तो जमीन की। मेरी बात सुने, मेरा पारा मत ठाओ तू। ये जाड़ ना बिछे। नू कहने, यो नू मानेगा, नू मानेगा यो। एक बताऊं, देख, बड्डी की शर्म कर रहा हूँ, हाथ ना ठावे। के शर्म कर रहा है? आंगली दिखा दिखा शर्म कर रहा है तू, हैं? मर्द माणसां बात करे। उल्टा बोलोगे तो फिर। तू तो बोलने जोगा ही कोनी, ये इतना बोलने लग रहा है तेरे सामने, झाड़े ना जा। मैं नू करके ठा दूंगा ना। ठा देगा। या साबत कुण बना मरवाओगे, बता दी है। मरवाऊंगी आज ये रोना। कोनी तू। अरे, आज तो पहले इतना मेरे कानी हाथ कोनी ठाया था, अर आज ठा दिया। आज तो पहले तो तू भी कोनी बोले था। भाभी माँ समान हो, भूल गए के? मन्ने बेरा पाट ग्या तू कित का खून सै, समझ्या? तो कोल्डिया पर तो ठा के ल्याया तने। भाई, वाह बात सही, इसका झूठा खा रहा, वो बोलेगा। तू खा ले, तू बोल फिर। धरती कितना समझा ले, खच्चा मंडला मारा छिट्टम छिट। पर तू चले जा अड़े तै। अरे मेरी बात तो सुने तमन्ना, अरे मेरी बात तो सुने। देख यार, तेरे मुंह का उसके इतने बड्डे बड्डे मार दिए, और फिर भी तू सिर मार दिए। कितनी बेइज्जती करवाई तने मेरी। क्या नाम का आदमी है तू? नुई ब्याही गई थी के दूसरा की सुनान खातर? अरे अपना हो तो सुन भी ले, इसकी के सुन ल्यूं मैं? यार बाबू ने बोल्या अपना ऐसा है, पर भरोसा मेरे भी नहीं हो रहा बात का। बाबू तो मैं बोल्या ना, मेरे सिर पर टेक दे, बाबू ने सिर पर तो हाथ तार लिया। तार लिया ना, सौगन कोन खाई ना? ना खाई। फिर कित का अपना होया यो? जब झूठ बोल दी मुंह पे, तेरा समझ में ही नहीं आंदी, तो इसमें मेरी के गलती सै? मैं कोने सुनूं, मैं अपना घरां जाऊंगी। ना, ना, फिर मैं क्या करूंगा? मन्ने के बेरा के करेगा? सुन ले इसकी, भर ले भाई की कौली। मेरे तो फिर वो हो जाएगा, रांडे रोट विधवा दाल। यार, दूसरा खातर मैं तन्ने क्यों गाम भेजूंगा? मेरे भीतरला में आग लाग रही है, मन्ने इतनी सुना के क्यूकर चला गया? टेंशन ना ले। जी सा कर, एक गोली मार दूं इसके। ना, ना, गोली गाली ना मारी, मैं मार दूंगा, फिर तू बिना बात जेल काटेगी। मेरी बात सुन, उरे आओगा। करनी ना उल्टी बात, जेल काटेगी, नू कोनी। और तेरे ते तो बात के करूं मैं? ना, ना, भागवान, बात तो करनी पड़ेगी। देख, जब समाधान निकलेगा बात का। देख, उरे आओगा। अरे, इब कल धक्के मरवा दूंगा खेत में। तेरी सौगन, तेरी सौगन, धक्के मार दूंगा। मार दे मन्ने मेरी सौगन झूठी खा के। झूठी ना खाऊं, साची खाऊं सूं, शपथ खाऊं सूं, और बता। शपथ कोन्या, मैं तो नू चाहूँ, घर में अगर बाहर का कूड़ा आ रहा है तो उस गंदगी ने कुरड़ी में ही जाण दो, ना कि उसने घर का आला दिवाला में सजा के रखो। अगर यो अपना कोनी, अपना खानदानी खून कोनी, तो इसने घर ते बाहर करो। हाँ, या बात तेरी सही है। क्यों बिना बात की सेवा पाणी करी, के बड़ाई देगा? सेवा पाणी तो मन्ने करनी पड़ रही सै, रोट खा जाड़े, इतनी इतनी पोणी पड़े है इस खातर। दिख छोटा सुसरा, बेरा कुआं में गिरे कित खावा है वो। तू टेंशन ना ले, तूने इसका एक भी काम नहीं करना, ठीक सै? नहीं करती मैं। हाँ। क्यों करूं मैं काम? अर लिकड़ता बड़ता मैं मारूंगा, अपना घर छोड़ जाएगा यो। छोड़ लिया। मैं ये बात इसने टूक भी नहीं दूंगी कि मैं काम नहीं करूं। किम्मी दे जरूरत कोनी, किम्मी भी। हाँ, बस। और तू पूरा सपोर्ट करेगा इस चीज में। तेरे गैल सूं। सही गैल सूं, देख लिया मैंने किसा गैल सै। यार, तू बार बार मेरे में कमी मत काढ्या कर तू। सै तेरे में कमी, बोल्या कोनी गया तेरे पे। मैं बोलूं तो गैल कहूं, मेरा आगे बन ले दारा सिंह। पड़ोसी देख। वरना कर सके ना तू आग दुआ। आ, पड़ोसी तो आंगण में देखे थे, अड़े कौन देखना और कसम है। तो ईब तो मैं तने तेरे गैल सूं ना। तू चले जा अड़े ते। तेरे खातर चा बना के ल्याऊं, बढ़िया, अदरक गेर के। ये तो करनी आवे तने। तो फिर के कुकर मनानी है। ठीक सै, तू टेंशन ना ले। मेरी कोई बरे। और लास्ट बार कहूँ, तन्ने उसका कोई काम करने की जरूरत नहीं है, पहले बता दी है। ठीक सै? हाँ। भाभी, ये गुड़ की डली लगी है, इस साग में इतनी मिर्च गेर रखी है। असल में के करै, सुहांदा सूं कोनी, जल्दी बुझदी गेरै है। माँ हुंदी ना, आती के वाह बस, साग में इतनी मिर्च पाई है कोनी। माँ ने भी खेत में डगर की ओट पर। पूरे बटे हुआ रहा तू, हैं? के है? यूं बता, जिसी मिलो उसी खा ले। भाई, इस साग में मिर्च थी और मैंने तो गुड़ की डली मांगी, मैं कौन सा गलत बोल लिया भाभी थी? गूस लेन जिसा खाए जाऊं सा, हैं? भाई, मुंह ही है। मुंह जला इस तरह। अर म्हारा सब किमे बणन लाग रहा, वो ना दिखत ने, हैं? जिसे टूक मिले ना, चाय ले, अर खेत में जाकर निकल जाइए। भाई, टुक्का जितना तो मैं काम करण लाग रहा, फिर तम ये क्यों करण लाग रहे मेरे के लिए काम? ये पुंजड़ करे तू, के करे तू? अरे माँ कोनी थी, भाभी ने खसिया में देखी है, एक कटोरी में कितनी मिर्च गेर दी और साग में भी होगी के ये? मेरा जी करे पर तेरा घेट में तार दिया मैं, समझा? पड़ोसियां तमाशे मत दिखावे। मैं कोनी दिखांदा भाई तमाशे, तम दिखाण लाग रहे हो। गुड़ लिया के दियो तने, मुंह बड़ा है तेरा। अरे गुड़ की डली मांगी है। फिर? क्यों मार ला रहे इसका, क्यों करा दे? बटे उन्हें गुड़ दियो, गुड़ गैल खाओ रोटी। फिर के बात होगी, गुड़ ए तो मांग्या है, दे दिया हुंदा, के बिजली पड़े थी इसमें? खड़ा भाई। मेरी बात सुने, इसी मेर ना ले उसकी। क्या हो गया? अपना भाई हुई ना है यो। तेरा दिमाग खराब है के? अरे के बेरा बोलण लाग रहा है यार? मैं बोलूं, होश में बोलूं हूँ। आई बात ध्यान में? भाई। अरे बेरा कोनी किसका खून है, किसका रोटी खांदी लात मारी, अरे इसमें देख मिर्च खा गई, देख एक बार। बात सुने, चाहे खुद का खून हो चाहे ना हो, नु कहा अगर दुश्मन हो ना, उसने भी घर आए ना रोटी देवे हैं, समझ गया? हाँ तो कई दिन का चरण लाग रहा रे। हाँ भाई, मैं रोटी खाऊं था, अर तन्ने मेरे लात मारी, अर मैं तो तेरा मादा भाई हूँ। जब आपां कुत्ता ने रोटी खिलावां ना, उन्हें भी सुथरे ढाल खुआवां हाँ। ये जुल्म तो ना करा मेरे गेले। मेरी बात सुने, इस मुंह तो मेरा भाई ना बोले, अर मेरे खातर तू कुत्ता बराबर ही कोनी। बात सुन रे, घर का छोटा भाई है यो अपना, ठीक सै? घर का छोटा भाई कोनी यो, यो जमीन का दवाला हो रहा है। फिर? समझा? जमीन इसका हक कोन्या? कोई कोनी हो, अपना कोनी, समझ मेरी बात ने। भीतर ना मर ले, ठीक सै? और इसका हाथ लाने की जरूरत नहीं है। बता जितना। मर ले भीतर ना। संदीप, कोई बात ना भाई, खा ले रोटी तू। यो उसके तने बेरा ना वारी ना तेरा ताली, उसके सिखाया में बोल रहे हो। भाई, यो साग खाया जा के, एक बार खा के देखिए, एक तो खांदे काना में डिग जा मिर्चा का। भाई, कोई ना, एक काम कर, तू चल, धर इन्हें, और दुआ के लाऊंगा सामान तने खाने को। चल। बाहर निकल तू। काम का ना काज का, खा खा के नाज अर माच रहा सांड। भाभी, जब मेरे पे किमे गलती होगी होगी ना, मैं तेरे पैर पकड़ लूंगा, मन्ने माफ कर दे, आगे गलती कोनी होण दूंगा। अर देख, तेरा देवर बेशक हूँ, बाळकां बराबर हूँ। तेरी ये भोली सी शकल सै ना, इसमें मैं कोनी आण आली, समझ गया? बाहर निकल ले, खड़े हो सक ना तू, खड़े हो, चल। नू कोनी जावै तू, नू कोनी जावै तू, नू जावैगा तू, नू जावैगा। तेरे पाँव कोनी के? तमन्ना। क्या हो गया भाई? क्या हो गया बेटा? बात सवा बता दे, रो ना ना। कैसे बहू यो? बोलेगी किमे? इसा किमे कोनी करे, तेरे गोली कोनी मारी जो तू रो रो के दिखावे है। माँ। हाँ बेटा। धक्के मार के घर तै बाहर काढ दिया भाभी मन्ने। भाभी, यो फिर बेमतलब नै रो है के? शर्म आवै तन्ने? शर्म की के बात सै? माँ बाबू नै कहो ये बात तो, आखिर नै शर्म आवे है कि ना? क्यों, के कर दिया माँ बाबू नै इसा? बतांदे क्यों ना सच्ची? अक यो किस कुरड़ी का गंद ठा के इस घर में बाड़ राख्या है? चुप हो जिए उरे। बस, बहुत होगी। अरे माँ। ये रोला हो गया। हाँ बेटा। अरे, तू फिर फंड कर रिया है? ओए, बात सुन। बाबू! चुप हो जिए बहू, तेरी घणी सुन ली है, इब नहीं सुनांगे। माँ, मैं कल रोटी खाऊं था, ये भाई ने ठोकर मारी अर मिर्च घणी थी साग में, गुड़ की डली मांगू था। माँ, मन्ने तो न्यू सोची बात दब जाएगी, धमकाया भी बहुत था यो, पर इनकै के शर्म सै, बेशरम है। माँ, ताम घर तै बाहर जांदे ना, भाभी इतने अत्याचार करया करदी मेरे ऊपर, बस मैं सहन करया करदा। कुत्ता तै भी भुंडा काम करया करदा मेरे गेली। फिर भी निकल के कोनी गया तू, आड़े ही पड़्या है म्हारी छाती पर छड़ा। माँ, जब मन्ने तू अपना बेटा समझदे ना, कसम खा के बता दे, मैं थारी औलाद सूं के कोनी? कोनी, कोनी, कोनी। संदीप, म्हारा है तू। कौन कहता बाबू है? सौगन है। धर दे सिर पे हाथ। धर सर के ऊपर हाथ है। माँ। बस। माँ, के बात होगी तसल्ली? हम झूठे ना थे अर ना यो गाम झूठा। चुप हो जाएगा? माँ। कोई झूठा कोनी था, हम ही झूठे थे। भूल गया, इस घर में कमाई कितना आवै थी, सारी संदीप की वजह तै। न्यू ना सोचो अक संदीप न्यू ए सै। धन दौलत इतना छोड़ के मर रही इसकी माँ पीछे, बस इसमें कोई पड़ नहीं आई कौन था। 20 किल्ले का मालिक सै यो, 20 किल्ले का। तेरा 10,000 में घर कोनी चाल रहा है। अरे यो जमीन का लालच में बाबू इसका लात मारण लाग रहा है, खांदे कर वो भी। अर इसकी या सोच है, कदे भी इसने जाहिर ना होण दी। भाई, मैं के लिया करदा रै, दो टूक खाया करदा, अर थारा कमाया भी करदा। अर भाई, जो मेरी जमीन जायदाद है ना, वो थारा नाम करवा दूंगा। मैं तो स्टेशन पे भीख मांग लूंगा। ठीक सै बाबू, चाल इन्ने कोर्ट में ले चाल। देख ले थारे किसे विचार, अर यो किसा लिकड़्या। अरे बेटा, उसका कैंसर थी, तेरी मौसी का। उस दिन बोली थी मैंने, झूठ बोली थी। कोई बात कोनी माँ, राम ने घेर दिया, धरती नोट लिया। ना संदीप, ना बेटा। हमने न्यू सोची, इस बालक का मन में फर्क नहीं आवे, क्यों बतावां इसते ही? फिर यो नाश, आज मन्ने खुद पर शर्म आवे है, यो मेरी औलाद है। यो कोनी, उसने भर रख्या सारा जहर। माँ, या तो कल आई है, इसने के बेरा म्हारे घर का, इसने तो समझ आनी चाहिए। ना देवर, बाबू। यो सारा करया धरया मेरा ही है। मेरे ते तो वा बुआ बता के गई थी, अक ये तो दो ही भाई हैं और वो तो बेरा ना कित तै ठा के ल्या रही है। उसने नू कही, जब मेरा आग लाग गई, मैं नू सोची म्हारे इतनी जमीन है, बालकां के के बांडा होगी, इसने घर तै काढ देंगे तो बालकां का जीवन सुधर जाएगा। पर मन्ने नू कोन्या बेरा था अक यो अपना ही खून है, मौसी का है। भाई, वाह बेटी। मैं तेरा हाथ जोड़ूं। भाई, हाथ तो मैं जोड़ लिया, मेरा इस घर में इतने दिन का दाना पानी था, मन्ने जान ना। ना, ना, ना भाई। संदीप। कितना जाना भाई? बाबू, इब इन्ने नू बेरा पाट गया ना, इसके इतनी जमीन आवे है, इब ये हाथ जोड़न पे मजबूर हो गए। ना, हमने इसकी जमीन ना चाहिए। हमने कुछ ना चाहिए। बस। हाँ बेटी। माफ कर दो, वो ही बहुत है। घर में के गिण के रोटी पोवां आप ही। बाबू, रोटियां की भी बात ना थी, आधी अधूरी बात सुन के अर मन्ने यो खेल रच दिया। जब मैं पूरी सुण लेती अर समझ लेती तो या कहाणी नू ना बणती। बेटी, मेरे घर के इसे संस्कार कोनी। बाहर का आदमी भी आ जा ना, तेरी माँ कदे रोटी खाए बिना कोन जाण दे। बात सुण ले तमन्ना, तेरी भी सुण ली, बेटे की भी सुण ली। ना तो रह संदीप आड़े, और ना रह तेरा बाबू, ना मैं। माँ। ठीक है। आज वो घरां पे खो जाके। अपने बालकां ते गलती होया करे। ना बेटा। अरे माँ, मैं इन दुश्मनां तै रह के के करूंगा? मैं भी गेले चलूंगा। माँ, गलती म्हारे तै हुई है ना, हम दोनों चले जावांगे। क्यों चले जाओगे भाई? थारा घर, थमने मुबारक। हमने ना चाहिए यो घर। घर। ना चलाना ना, के तो सारे साथ ही रवांगे, नहीं फिर हम सारा घर इसके कारण चल रहा सै। मना ले यार माँ ने। सोने की मणि है या, न्यूए कोनी। थमने इसका कद नीचा लगा लिया, कुरड़ी का कूड़ा लगा दिया। गलती होगी ना बेटी। पैर पकड़ लूंगी, तू कहेगी तो। म्हारे पैर ना पकड़े बेटी। पैर तो इसके। गुनहगार इसकी है तू, माफी इसते मांग। देवर, अपनी भाई। जिसके पोतड़ियां में फूट जाया करे ना, वो न्यू दर दर की ठोकर खाया करे। भाई, मैं पैर पकड़ लूंगा, थारे ऊपर बोझ हो रहा हूँ मैं बस। ना, ना। किमी ना हो रहा बस। अरे मेरी किस्मत माड़ी थी, मेरे माँ बाप मर गए थे, अरे इनने मैं पाल दिया। अरे माँ। हाँ बेटा। सात जन्मां तक ना तेरा एहसास कोनी भूलूं। ना बेटा, सुन मेरी बात। देख, भाई ने भी माफी मांग ली और भाभी ने भी मांग ली, तो उरे रहेगा और इनका भाई बन के रहेगा। हाँ। छोटा भाई है। जोर लगा लिया घर पड़वाण का, या बात एक बन के रहो। यार नू लगा ले, चलती फिरती हवा थी। बस, बस। उड़ गई। उड़ गई। अरे देख, अपने मन में है ना कोई ऐसा वो ना राखी कि मतलब मैं गैर हूँ। भाई, मेरा आज भी कोनी, अरे पहली भी कोनी था, अरे आगे भी इसी शिकायत कोनी आण दूंगा। बस तो म्हारा मैं तो अपना बड्डा भाई समझा करता, अर आगे भी समझूंगा तन्ने। म्हारा भी मन में कोई पाप कोनी। कर दे बेटा माफ, तेरे भाई से। संदीप। माफ तो ताम करोगे, मेरे तै बड्डे ताम सो। हाँ बेटा। मैं रोटी बना के ल्याऊँ, इसने खाई ना है। ठीक सै बेटी। आजा। आजा।